नाज़रीन, सिंध में बल्दियाती चूंडुनि जूं सरगर्मियूं उरूज ते पहुची वयूं आहिनि। मुख़्तलिफ़ शहरनि में कॉर्नर गॾजाणियुनि जो सिलसिलो जारी आहे। सभ खां पहिरियां तव्हांखे टंडो आदम जी सूरतहाल खां आगाह कयूं था त टंडो आदम जी UC 56 जे आज़ाद उम्मीदवारनि तरफ़ां मोटरसाइकिलुनि ऐं कारुनि जी रैली कढी वई। SS न्यूज़ जे रिपोर्टर अब्दुल्ला बहिण जी रिपोर्ट मूजिबि ज़िले काउंसिल जे मेंबर बाबर अली हिंगोरो, UC चेयरमैन जे उम्मीदवार फेरोज़ गुल उर्फ बिलावल मरी, UC वाइस चेयरमैन मोहम्मद कासिम हिंगोरो ऐं ॿियनि जी अॻवाणी में सवे मोटरसाइकिल ऐं कारुनि जी वॾी रैली ॻोठ मीर हसन मरी मां कढी वई। रैली में वॾे अंग में माण्हुनि शिरकत कई। रैली जो विख विख ते गुलनि जी वर्खा सां शानदार इस्तक़बाल कयो वियो।